ॐ वेदाहमेतं पुरुषं महन्तम् आदित्यवर्णं स्तवारे सर्वाणि रूपाणि विदिश्यलीरः नामानि कृत्वा बलं यदास्ते शम्राडाभो विरहाडाभो शम्रारञ्ज विरहारञ्ज वीर्याशनो गृहे लक्ष्मीं राष्ट्रस्यामगे त्रयामाश्रयम् हरि ओं श्रीमहाकाली महालक्ष्मी सरस्वती दुर्गापरादेवी श्रीमहावाराही वीर्यनन्दितायै नमो नमः। आनन्दकर्पूरः नीराजनं प्रकल्पयामि श्रीमहावाराही देव्ये नमो नमः। ॐ सोमत्रयत्रकंसे भुवनस्य पत्नी विवश्वधाते अभिनो गृणाहि कृतवती सविता आराधिपत्न्यैः वैश्वतीरं तिराशानो वस्तु ध्रुवादिशां विष्णुपत्न्ये दूरे शेषेण शोयामनोथ बृहस्पतिर्माता ऋषोथ वायुषन्धुवानवाथ अभिनो गृणन्त विष्टम्भोदिबोधरुणः पृथुभ्याश्चेन जगतो विष्णुपत्नी विश्वभ्यजायं तेषु भूतेषु भानो हस्वतिरुपस्तश्रीमहाविष्णुपत्नी च विद्महे श्रीभूशिखे च धीमहि तन्नो नीला प्रचोदयातु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वसुधायै नमो नमः। ॐ शातवेदसे शनवामसोमराति यतो यदहाति वेदः स नः परिषति दुर्गाणि विश्वा नाभेव सिन्धुं दुरथाश्चग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोहिणीं कर्मबलेषु जुष्टां दुर्गादेवीं शरणमहं प्रपद्ये। श्रुतरसितरसे नमः ज्ञेन्त्वा पारयानव्यो अस्मानस्वस्तिभिर्दि दुर्गाणि विश्वा पूच्छपृथ्वी बहुलानावृर्भिः भवातो कायतनयाय शिम्यो अग्ने अत्रिवन्मनसा गरुडानोऽस्माकं भोज्याविदातनूनां पृतनाजदगं सहमानमुग्रमग्नगं भुवेम परमाश्यतस्तातु स नः परिषति दुर्गाणि विश्वा क्षेमाद्धेवोऽतिदुरथा अचिग्निः प्रत्नोषीकमेढ्यो अध्वरेषु सनाच्च होतानभ्याच्च सच्छी स्वां चाग्नेतनोभं विप्रयस्वाभ्यञ्च